तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग में। और जैसे कि मैं एकर पहली वीडियो बना रहे हों कि गढ़कलेवा बलौदा बाजार में ओकर उद्घाटन होने वाला, ऐसे करके। तो आज उद्घाटन हो चुके, तो उद्घाटन वाला वीडियो बनाता हूँ आज मैं सीधा। तो चलथन बाहर से आप मन ला दिखात हों। सबसे पहले ये हरे हमर गार्डन चौक के पास विप्र वाटिका, ओकर बगल में है गढ़कलेवा ये। तो ये हवा मेन रोड देख सकत हो। तो ये देख सकत हो, ये हरे गढ़कलेवा। ये साइड पूरा डेकोरेशन होए, आज ही उद्घाटन होए, सीएम भूपेश बघेल जी उद्घाटन करके गए। तो ये सबसे पहले हमर गेट हरे और चारों साइड आज डेकोरेशन ये हरे, टी स्टॉल टाइप के, मतलब चाय वाय यहाँ से बिकही। और देख सकत हो ये बाहर, यहाँ भी चाय वगैरह के सुविधा हवय, कुछ कुछ चाय वाय पीना रहिथे तो बाहर में है ये साइड। और सबसे अंदर घुसथन, सबसे पहले ये छत्तीसगढ़ी स्वाद गढ़कलेवा बलौदा बाजार, अंदर चलथन। तो अंदर चलथन तो सबसे पहले हमन ला मिलही, देख सकते हो यहाँ अंदर। तो ये है यहाँ पानी वानी जो जो सुविधा वगैरह रहिथे, तो ये हवय, है ना। आज उद्घाटन ही होगे सीधा, ओकर बाद का का सुविधा वो दिखाता हूँ आप मन ला। तो ओकर बाद है ये साइड, इस साइड मीठा सामान रखे, जैसे मुरकू, करी लड्डू, तिली लड्डू, बिजौरी, जो छत्तीसगढ़िया हमर खाए के चीज रहिथे ना, वो सब हवय। तो गेट के पीछे में लिखा है राम राम गा, फुल छत्तीसगढ़िया में देख सकते हैं। और ये साइड हवय पूरा घास वगैरह टाइप के लगे, मस्त ऐसे बैठे के, हाँ, चेयर वेयर लगे, सब बैठे के, ये देखो। और यहाँ पास रखे गए है बैला गाड़ी, बैला गाड़ी, ये देखो मस्त शो बर छत्तीसगढ़ी है ना। तो यहाँ से हमन आगे चलथन ऐसे। यहाँ पास हवय बैठ के खाए वाए बर, जैसे कि खटिया में बैठ के एकदम प्योर छत्तीसगढ़िया लेवल में बैठो, नाश्ता करना है तो टेबल में बैठ के खा सकते हो ऐसे। ये देखो, और ऊपर में जो छानी वाला घर रहिथे ना, ओकर ऊपर पैरा वैरा टाइप के रहिथे ना, वो टाइप के बने गे हे। चाय पी सकत हो, नाश्ता वगैरह जो करना है कर सकत हो, ओमा बैठ के मस्त खटिया में। एती देखो फ्री वाईफाई चाय लिखा है। एती हवय प्रसाधन, मतलब वॉशरूम वगैरह है ये साइड। तो ये साइड हवय मेन काउंटर, ये हरे मेन काउंटर। और ऊपर देख सकते गढ़कलेवा लिखा हवय, तो ये मेन काउंटर हरे हमर। और यहाँ पास ये बैलगाड़ी, बैला गाड़ी जो हवय, ये बीच में रखा है शो बर, ताकि एकदम छत्तीसगढ़िया ला फील आथे। और ओकर बाद चलथन काउंटर की ओर। ये साइड कुछ कुछ अभी रेट मन एकदम फिक्स नहीं है। ये देख सकते हो थाली का का है, तो ये सब के अभी रेट फिक्स है। दही शरबत 30 रुपये, छाछ नमकीन 20 रुपये, रसना 20 रुपये, पुदीना शरबत 15 रुपये। तो ये सब के हवय, देख सकते हो। मतलब परसा पान के रोटी। ओकर बाद ये हमारे पास ये लिस्ट देखो, कौन कतका रेट में है, कतका का है, तो ये सब देख सकते हो। चीला है 20 रुपया, फरा है 20 रुपया। तो पूरा छत्तीसगढ़ी व्यंजन पकवान जो है खाना खाए के, पूरा छत्तीसगढ़ी। स्पेशल थाली 130 रुपया, मीडियम थाली 100 रुपया, सादा थाली 80 रुपया। तो ये हरे हमारे चार्ट मेन्यू जो छत्तीसगढ़ी भोजन के हरे, ठीक है। तो ये हरे। ओकर बाद चलथन हमन ये साइड, ये साइड हवय, ये हरे कृष्ण भगवान के जो यहाँ कंप्यूटर रूम है, ठीक है। यहाँ कंप्यूटर वगैरह, मतलब जो जो बिल will जो भी जैसे भी यहाँ खाना वाना बने बर हवय। ओकर बाद चलथन ये साइड, और ये साइड हवय देख सकत हो, ये रूम हरे एक ठो, मतलब पूरा पुताई लिपाई जो हो रहिथे ना उस टाइप के। तो ये देख सकत हो, ये पूरा ना ऊपर में जो खपरा वाला घर रहिथे ना वो टाइप के पैरा वैरा वाला, तो वैसे में हवय, मतलब फूल फूल से पूरा डेकोरेट करे गे हे। और ये देख सकत हो पूरा लिपाई होए, गोबर में जो लिपथे ना मेन छत्तीसगढ़िया घर ला वैसे हवय। और ये सब में मिट्टी के जो लिपथे ना मिट्टी के घर में, वो टाइप के पूरा लिपा है, जैसे कि ये देख सकत हो, ये दे ओकर ऊपर कलर करे गे हे। और ये देख सकत हो पीढ़ा में खाना खाए बर जो बैठथे ना, बैठ के खाना खाथे पीढ़ा में कई झन, तो उस टाइप के हवय। और ये साइड पूरा कलाकृति वगैरह कुछ डिजाइन वगैरह बनाए गए हे। देखो पूरा अंदर में लिपाए पोताए जो एकदम छत्तीसगढ़िया शुद्ध घर रहिथे ना उस टाइप के देख सकते हो ऊपर। अभी कुछ बनाए गए डिजाइन वगैरह जो बहुत सारा घर मन में ऐसे बने रहिथे अभी भी, जहाँ मन गाँव मन में कई ठन। और ये साइड देख सकते हो, ये दही ऐसे बनाते ना उस टाइप के देख। तो ओकर बाद एकर से बाहर निकलते हैं, जस्ट बाहर निकलते ही यहाँ पास हवय बलौदा बाजार भाटापारा करके एक बोर्ड लगे है और यहाँ पास है अंकल मन फोटो खिंचाते और यहाँ डेकोरेट करे गए है आज, काहे कि सीएम भूपेश बघेल जी आ रहिसे, तो पूरा माला माला से सजे है फूल से। ओकर बाद चलथन हमन ये साइड, ये यहाँ भी पूरा छत्तीसगढ़िया लेवल में सजे गए है। खटिया हवय, खटिया में बैठ के आप मन नाश्ता कर सकते हो, जो भी जैसे पीछे बैकग्राउंड में वो लगे है गाँव के सीन, जो पेड़ के नीचे में गाय बैठे रहिथे, महिला मन ह पानी वानी भरत रहिथे, वो वाला गाँव के सीन के हवय। तो तीन चार ठो खटिया लगे यहाँ पास, अउ नाश्ता वास्ता करे के यहाँ। और यहाँ पास से एंट्री ये साइड से जा भी सकते हो। यहाँ पास से दो तीन ठो गेट बने और यहाँ पास से मस्त बैठे के देखो घास वास हवय। यहाँ मैच खेले में ज़्यादा मजा आही, देख सकते हो। ड्राइव मारे में बढ़िया लगही। तो घास ला आजे लगा है, देखो फूल वूल पूरा डेकोरेट करके रखे। तो एक बढ़िया लगथे यहाँ पर शाम को अगर बैठ के नाश्ता वास्ता करना रही तो यहाँ पर देखो बैठे के व्यवस्था है, मजा आ जाही। और टायर वायर, ये रे भाई मन बैठे अच्छे, देखो टायर वायर, गमला वमला, ताकि गमला वमला से मस्त खुशबू वगैरह आते रहे पेड़ पौधा के, ऑक्सीजन भी थोड़ा बहुत मिलते रहे पेड़ पौधा से। तो ये टाइप के डेकोरेट करे मस्त, ऐसे कि पूरा छत्तीसगढ़िया टाइप के लगना चाहिए, इस टाइप के। ये देखो। तो दोस्तों, यहाँ आके ऐसे लगथे कि एकदम बढ़िया, बहुत हमन ला अच्छा गर्व लगथे कि हमन छत्तीसगढ़िया हन, और मज़ा भी आथे कि शुद्ध जो छत्तीसगढ़ के गांव मन म रहिथे, देखे बर मिले। पहली, अभी तो खैर कई जगह नंदा गे, मतलब भूल गे आदमी मन। तो यहाँ आबे ना तो ऐसे लगथे छत्तीसगढ़ के संस्कृति पूरा दिखही आप मन ला कि पहली का होवय, कैसे होवय। अभी भी कई ठन गांव मन म एकदम अच्छा तरीका से रहिथे ना, तो वो टाइप के पूरा चीज़ दिखही। आसपास के जो चीज़ हवय एकदम देसी, जो मेन देसी रहिथे ना, उस टाइप के। तो हमन ला अच्छा लगथे आके। तो यहाँ खाना वाना खा सकथे सब, जो छत्तीसगढ़ी पकवान भोजन रहिथे वो सबके। तो आज के वीडियो बस इतना ही। आप मन ले वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा। और मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।